आप देख रहे हैं आपका अपना चैनल रंगों छत्तीसगढ़। सजावत हे, अपन अपन कुर्ता फुल पैंट लश्करी चलावत हे। खुशी जी बरात जाए के, काबर के जनम तो बरात जाए मिले नहीं हे, बने ढंग देवता मन लगा हे। कृष्ण भगवान के बरात जाबो किहिस, तहू फैल खा गे। काबर कृष्ण भगवान रुक्मणी धर के अपन चूल्हा में हो गइसे, वही हो गया पर है। राम के बरात जाबो किहिस, तो ओकर पुष्प वाटिका वही तनी सेटिंग मेटिंग हो गए। सब देवता मन सब कुछ आ गए। ये दोनों ढंग भगवान के बर बिहाव सुने नहीं पड़े। एके ढंग के बिहाव हे भगवान शंकर के, जेकर नियम विधि सोरिस, मंगनी होइस, जचनी होइस, लगिन पत्रिका धरई, लगिन पूजा गिस, तेल हरदी चढ़ई, है ना? तेल हरदी चढ़ा रहिसे, बरात गे रहिसे, सामोचार होइस, पानी ग्रहण होइस, पियर धोआ बर तक होइस, है ना? तब फेर वो पार्वती ला लाने रहिसे। सब देवता मन के आज मन इतना खुशी हे, क्योंकि भगवान के बिहाव होना हे, है? कितना खुशी हे, है? कुछ पाए के चाहत भी रथे ना आदमी ने। सब ला आज अइसे लागत हे जइसे हमर भगवान शंकर के बिहाव होही त हमर दुख दूर हो जाही का? काबर बिहाव होही मतलब लइका ही परफेक्ट हे, अउ लइका ही मतलब तारकासुर ला मरना पड़ी, है? तारकासुर ला मरना पड़ी। आज भी खुशी हे भगवान ला, भगवान के। अउ बरतिया जाए के अलगे खुशी रथे, सब बरतिया जाथे ते मतलब कुछ नहीं। कतेक खुशी। दूल्हा हा कइसनो दिखे, ओकर से मतलब नहीं हे। सब बरतिया मन सोचथे हमन एकदम दिखन। हाँ, वो चाहे करवेलवा रहा, कहीं रहा, है ना? दूल्हा से मतलब थोड़े आदमी, अपन से मतलब रखथे। हमन जोरदार दिखन। काबर हर बरात जवइया टूरा मन सोचथे, इहाँ जाबो ना, एकदम दिखत रबो ना, भले जींस ल पहिर रबो, चकराए चकराए रहेगा तो प्रस्तुति हो गई कैसे। अलग अलग पैंट के अलग अलग रेंगना हे भाई, तो देख लेबे। बेल बॉटम पहिन रहिथे, अलगेच क्वालिटी के रहिथे, सुटुकू टाइप के। मजाक नहीं करो, क्वालिटी ये रहिथे जी। हाँ, सकलाए वाला। जींस पहिन रही ना, ते मन जान सुन के चकराए चकराए रहिथे। हाँ, कौन जनी का पाए, डायरेक्ट नहीं देगा जी, सोच बात। कपड़ा हा तोर शरीर के मुताबिक सेटिंग हो जाए, नहीं थोड़ा फैला फैला। अउ चड्डा वाला फिर सोच ले, कहीं पानी में जावा कैसे ये। सब के अलग क्वालिटी हे। जैसे देखो ना, अच्छा खूबसूरत जो महिला रही ना, वो मन हा अपन छैया देख देख के मइनसे देखी ना, एकदम ऐसे डिजाइन से रहेंगी नहीं, एकदम लचकती, बिल्कुल लचकत रहेंगी। ढंग के दिखत हे ते काला लचक हे। यानी कि चुगरी बोरी। हाँ, ये का, बने महिला मन देखबे ना, कहीं धरे तो मत धरे, एक सौ रुपये के रोज के। हाँ, पर ना, पत्ती मत्ती धरत हे। जी कर भाई, जी कर, सिरौनी रोज रोज मार, चरत चरत मार। अब अच्छा, हमर साथ ही रह रही हो, कैसे घर रही हो? हाँ, हाँ। अच्छा नहीं दिखे थे, पर चुमड़ी बोरी, झोला सटेल के धारे, ओकर नाड़ा था कि धरा कि टोटा चपा दे रे। ये सब के अलग-अलग क्वालिटी हे जी, ये भगवान के बनाए और जीना चाहिए अपन अपन हिसाब से, हमें कोई परहेज नहीं है, है ना? क्योंकि उसने अच्छा कर्म करे, जेकर से भी अच्छा हे, वो सब मिलथे, ये सब पुण्य फल से मिलथे भैया, इतराए के बात नो हे। बरते के सेती घलोक मत मार के हे, औकात से ज्यादा, औकात से ज्यादा, आवश्यकता से ज्यादा तो कहीं पाए बर सोचबे ना, तो बहुत मुश्किल हे, तकलीफ में फंस जाबे। माने जरूरत से कहूँ ज्यादा कहूँ पाए बर के सोचबे ना, वो अच्छा बात नहीं हे। ओला जतका आवश्यकता हे ना, ततकी पूर्ति ते पाना, माने पाए कोशिश कर। तोर जतका मेहनत हे, तोर जतका कर्म हे, हे ना? काबर एक झन अमेरिका गिस टूरा पढ़े बर, डॉक्टरी पढ़े बर, डॉक्टरी पढ़त पढ़त वो एक ठन दवाई बना पाए। ये दवाई खाबे ना, जैसे टेबलेट होथे ना, वैज्ञानिक मन अंतरिक्ष जाथे ना, तो वो भात पात धर के नहीं जाए, वो विशेष टेबलेट खाए रथे। 2 महीना, 3 महीना न ओमन ला कमजोरी महसूस नहीं होय, न भूख लागे, न कहीं नहीं लागे। हो, ये अंतरिक्ष यात्रा में जाथे ते मन। तो इसने वो डॉक्टरी करत करत ना, एक ठन दवाई बनाइस कि वो दवाई खाए ले डोकरा गे, तहू मन फेर नवा हो जाही। जैसे सांप ह सेहरा छेड़ाथे नी, तहन फेर जवान हो जाथे नी। हो, सांप ह, माने संसार में ना, सबसे ज्यादा लंबा उमर सांप के रथे। अगर नी मारबे ते, कराट असन के छो। वो जुरजुराए घर घर में खुसरी नी मार के वो। हजारों साल तक जी जाही वो। हजारों साल, एक आध साल, 5 साल, 20 साल, 100 साल के बात नहीं करत हूँ। सांप हा चाहे ना हजारों साल जी जाही। काबर ओकर में एक ठन गुण रथे। सांप हा बुढ़ाथे अउ जैसे ही सेहरा छड़ाथे वो, फेर जवान हो जाथे, फेर जवान हो जाथे। सुने, तेकर सेती वो, ये बुढ़ा गे तहन फेर जवान होगे, खसरंग ले, फेर बुढ़ा गे तहन फेर छड़ा दे, फेर जवान होगे, ओकर ददा ल मरही हो। न माखुर खाए, न बीड़ी पिए, न मंद पिए, न गांजा पिए, न सनन नहीं खाए, सनन सनन करती थी। कुछ तो नहीं खाए वो। कुछ तो नहीं खाए बेचारा, हैं? काबर हर आदमी अगर अनुशासन से जिए ना, तो तहू 100 साल में नहीं जीते तो तहू 100 साल जीना पड़े, तहू जीवे 100 साल। हाँ, नशा पानी कहीं कुछ तमाशा फमाशा मत करना, तो तहू जीवे जी, उम्र है सब समान। ऐसे नहीं कि कोनो में अलग पाल मारने वाला बात थोड़े भैया, हैं? वो जीना पड़ही तो। अइसने वो दवाई बनाई, ये आदमी खा दी, तहन जवान हो जाही, ज्यादा डोज दे दी, तो लइका हो जाही, से कहे तो नहीं करे। ज्यादा डोज मार दी, तो लइका हो जाही, कुछ भी हो जाही, कीमत की बड़ हो जाही। पूरा सोचिस मोर दई बाबू हा, डोकरी डोकरा हो गए हे, त ओकरे बारे टेबलेट ला भेज देथों कि चिट्ठी लिख दिस कि ये टेबलेट में आदमी मन नावा हो जाथे। अउ खा लू दई बाबू हो, अइसे कि 8-10 गोली भेज दिस। देख के अपन नेत घात देख लू अइसे कि। तब ओकर दई ह एके ठन खाइस। सुने? ओकर बाबू ज्यादा खा दिस। जब टूरा घर में आइस ना, टूरा घर में अपन आइस ना, तो मस्त खूबसूरत जवान यंग जी, 23-24 साल के महिला माटी में बैठे, 1-1.5 साल के लइका ल गोदी में धरे, टूरा हा अमेरिका ले आइस, ते कोन हस अइसे कि बताई दे। वो तो एकदम खूबसूरत जवान हो गया है, 24-25 साल के, और भयानक खूबसूरत यंग दिखत रहा है, और लइका धरे, अतकी बड़। ते कोन हस वो? हमर माटी में बैठे ते हैं। ते मोला नहीं चिन्हस बेटा, वो दवाई भेजे रहे रे, तोर दई हो रे। नहीं, क्या बात है भाई जी? कल्पना करी। यार, तो सुनी होगी जी। अरे कम से कम उन्हीं के बुढ़ा जाते, जल्दी मर जाते हो। अभी जवान हो गए तब अब्बड़ दिन जीबो हमन सब के सब, हमर दई बाबू बोलो जी, तब बाबू कहाँ है वो? ऐसे कहे। ये दे, आया होते। आया होते। ये ज्यादा डोज वाला नहीं। सब ए जी, ज्यादा नावा हो कि के वो ज्यादा सबो बोलिन दबा। अब की पर होवे बेटा की। एकर सेती ज्यादा पाए के इच्छा भी अच्छा नहीं है, है ना? अतकी पा, जतका हमर जीवन में कुछ काम आ सके, है? हमला अतकी अकन चाहत रखना चाहिए ना। इसने सब मन बरतिया मन के वो सब कल्पना रथे। एकदम दिखों, अउ काबर एकदम दिखों? सियावर रामचंद्र की जय।